तोरा बाप के दम कैला से हमर झांट बिगड़ जाई काजल, हमर झांट। नहीं, तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती। हाँ, ये डायलॉग सनी देओल जी बोल रहे हैं तो ऐसा लग रहा है कि कोई फिल्म है, कोई इंडस्ट्री है, कोई हीरो है, कोई डायलॉग है, कोई मजा है। लेकिन अगर इसी डायलॉग को हमारे भोजपुरी फिल्मों में ढुका दिया जाए तो कितना मजा आएगा, है ना? अपनी मर्जी से। अपनी मर्जी से? काजल, काजल, हम जानत तानी कि तू खाली हमरा से प्यार करेलू, खाली हमरा से। काजल, हम तोरा बिना लारवा में बंद हो जाए काजल, लारवा में बंद हो जाए। हम किसी दूसरे की अमानत ना, तू खाली हमर बारू, खाली हमर। अगर तोहर बाप के दिहल पलंग केकरो घर में टूटी तो उ घर सिर्फ हमर होई, सिर्फ हमर। एक बात जान ले, जेकर माथा पर मौरी लौकी ओकरा बहिर के प्लास्टिक फाड़ दे, बहिन के प्लास्टिक फाड़ दे। तू का समझता रू काजल, तू का समझता रू? तोरा बाप के दम कैला से हमर झांट बिगड़ जाई काजल, हमर झांट। केहू कुछो ना उखाड़ पइले, केहू ना। तू का समझ ले हमरा के काजल, का समझ ले तू? 3 महीना में, अगर 3 महीना में अगर तोरा लड़का ना भइल तो अपन सामान काट के फेंक दे, सामान।